सदी कंप्यूटराइज ज़मानो दुनिया में अटकल 5 करोड़ सिंधी सॼी दुनिया में पकड़ियल सिंधियुनि खे वेझो आणण लाइ पहिरियों कदम। सिंधु दर्शन संगम आहे नौजवान तकनीकी माहिरनि जो। सिंधु दर्शन मेलाप आहे क़ाबिल ऐं मक़बूल फनकारनि जो। पंहिंजी ॿोलीअ में ॻाल्हाइण, प्रोग्राम करण, ॾिसण हिकु अहिड़ी कोशिश साबित थींदी जेका देश परदेश जे सिंधियुनि खे पाण में मिलाए सघे। सिंधु दर्शन ते तव्हां दर्शन करे सघंदा पंहिंजी संस्कृति, सभ्यता, रीतियुनि ऐं रस्मुनि जो, कला ऐं विंदुर जो। अचो त गॾिजी पाण में ॻायूं ऐं वॼायूं, पंहिंजी कला, साहित्य ऐं ॿोलीअ खे बचायूं। सिंधु दर्शन, सिंधु दर्शन, ॻायूं वॼायूं, ॿोली बचायूं। नंढपण जो हो टैलेंट, मासूमियत, नचण टिपण ऐं मस्ती मनाइण जो हो संगम। संत निरंकारी चैरिटेबल फाउंडेशन राजकोट जे सत्संग भवन में आयोजित कयो बाल संत समागम। तव्हां ॾिसो कुछ झलकियूं। लगिया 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 दिल तो सा लगिया, सुना तोखे केड़ी खबर, मिठा तोखे केड़ी खबर, सुना तोखे केड़ी खबर, मिठा तोखे केड़ी खबर। सामो बीठो हो जी तोखे ॾिसंदो रहा, तोखे ॾिसंदो रहा, मां पसंदो रहा। चरिया चरिया दिल तो लाए चरिया, सुना तोखे केड़ी खबर, मिठा तोखे केड़ी खबर। तव्हां त ॾिसी ही रहिया आहियो साथियों, ॿारनि पारां कयल नृत्य प्रस्तुति, नाट्य प्रस्तुति, भजन कीर्तन सत्संग सां गॾु प्रभु जी स्तुति। संस्था जे सेवक प्रेमी राजेश केसवानी जी ऐं आशीष साधवानी जी हिन इवेंट जे आयोजन, सहयोग ऐं व्यवस्था प्रबंधन जी ज़िम्मेदारी पंहिंजे सहयोगियुनि सां गॾु निभाई ऐं हिन ख़बर खे सिंधु दर्शन ताणी पहुचायो असांजे मीडिया एसोसिएट ऐं सिंधियत जे शहदाई श्री भरत मोटवानी जी।